अस्सलाम वालेकुम दोस्तों, सभिनी दोस्तन के ॾिसंदड़नि खे मुंहिंजी तरफ़ खां जुम्मतुल मुबारक जो ॾियारो मुबारक हुजे। ऐं आउं वियो आहियां शहर मां वठी ॾिनी आहे हिन ॾेखे गाॾी, मूंखे खणणो हुयो ज़रूरी सामान पंहिंजे शॉप जे लाइ। त दोस्तो तव्हांखे अॼु मां ॿुधाईंदुमि त हिकु शॉपकीपर जी ज़िंदगी कहिड़े तरीक़े सां हूंदी आहे। दोस्तो सामान त मां खणी छॾियो आहे, पर तव्हां ॾिसंदव त हीउ असां वरितो आहे शहर जो अंदरियो रस्तो। हे ॿाहिरां थी सिधो ईंदो बाईपास ते। हिन जी मेन वजह इहा हुई त शहर जे अंदरां जेको बाईपास आहे उते रश हुई तमामु घणी। असां वरितीसीं साइड वारो हिसो, बाईपास चढ़ी वेंदासीं पंहिंजी कॉलोनी। त तव्हांखे ॾेखारियां थो त असांजे शहर जे ॿाहिरां जेको बाईपास आहे उन जो नज़ारो तव्हां ॾिसंदो त कहिड़े तरीक़े सां आहे। ऐं त दोस्तो तव्हांखे मां ॾेखारींदुमि, हीअ साम्हूं पटड़ी आहे रेल जी, जेका कंहिं ज़माने में शायदि हिते का रेल बि हलंदी हुई, पर असां न आहे करे ॾिठी त हिते को रेल बि हलंदी हुजे या हींअर ट्रेन बि हलंदी हुजे। पर हे पुराणे दौर जी पटड़ी आहे। पटड़ियूं त जाम आहिनि पर रेल गाइबु आहे ऐं ट्रेन गाइबु आहे। त दोस्तो हीअ आहे असांजे शहर जे ॿाहिरियों हिसो, जेको शहर खां ॿाहिरां बाईपास थी शुगर मिल ॾे रोड वेंदो आहे, उतां वरी ॻणिजी अॻिते कराची हैदराबाद। त दोस्तो असां रहंदा आहियूं पंहिंजे सफ़र जी तरफ़। मूंखे ज़रूरी खणणो हुयो सामान मां खणी छॾियो आहे। त तव्हांखे ॾेखारींदुमि मां पंहिंजे शहर जे ॿाहिरां बाईपास जो विज़िट। तव्हां ॾिसो त कहिड़े तरीक़े सां ही गाॾियूं लोड आहिनि ऐं असां बि हली रहिया आहियूं इन ई हाईवे ते। कंहिं बि इंसान जे वस जी ॻाल्हि न आहे हाईवे ते हलणु, हर शइ खे हलाईंदो आहे मुंहिंजो रब पाक। कंहिं बि बंदे खे कंहिं बि क़िस्म जी काई बि ताक़त कान्हे त हू पंहिंजी मर्ज़ी सां केॾे बि हली सघे। पर ॾिसो ही वण, ही घर, ही गाॾियूं, ही रोड रस्ता, सभु निज़ाम अलाह सां हला रहियो आहे। सिर्फ़ु असां तसवुरु ख़्यालु करे सघूं था त असां हलूं था, पर हलाइण वारी ज़ात सिर्फ़ु रब पाक जी आहे। त दोस्तो तव्हां ॾिसी रहिया आहियो वाजिद अली चना व्लॉग। आउं आहियां वाजिद अली चना। जेके नवां दोस्त आहिनि उन्हनि खे बि असांजो अर्ज़ु आहे त तव्हां अगरि असांजे चैनल खे लाइक सब्सक्राइब कंदव, असांखे तमामु घणी ख़ुशी थींदी। उमेदु आहे त तव्हां सभु ॿाहिरि असांजी सपोर्ट लाज़मी कंदव ऐं असांखे तव्हांजी सपोर्ट जी तमामु सख़्तु ज़रूरत आहे। त दोस्तो जीअं तव्हां असांजी हर वीडियो में सपोर्ट कयो था, उमेदु आहे तीअं तव्हां हर बारी असांजी सपोर्ट इंशाअल्लाह ताला कंदा ईंदव ऐं असांखे अॻिते कामयाबु करण में सिर्फ़ु तव्हांजो हिते शामिलु हूंदो। त दोस्तो हे ॾिसो, हीअ आहे हाईवे तां असां वञी रहिया आहियूं। रक्शे जी स्पीड आहे तमामु घणी ऐं हाईवे आहे, साम्हूं रेल जी पटड़ी आहे, साम्हूं आहे पेट्रोल पंप जिथां रक्शे वारो भराईंदो पंहिंजो तेल थी वियो आहे शायदि रक्शे वारे जो ख़तमु। ज़बरदस्त पेट्रोल आहे, प्लस में मस्जिद आहे, रेस्टोरेंट आहे, तमामु हिकु बहितरीनु लोकेशन आहे। तव्हां ॾिसंदो साफ़ु सुथिरो माहौल, साम्हूं रेस्टोरेंट बि आहे, प्लस में मस्जिद शरीफ़ बि आहे। त दोस्तो हीअ आहे असांजे इलाइक़े जो पेट्रोल पंप त जाम आहिनि, पर हीअ कुझु थोरो मुख़्तलिफ़ यानी कि ब्रश खां बग़ैर आहे, साफ़ु सुथिरो माहौल आहे। त दोस्तो मां पहुतो आहियां पंहिंजी शॉप ते। साबुण ॾिसंदो, हे साबुण, हीअ ज़ैन कपिड़नि जो साबुण आहे ऐं प्लस में हीअ आहे बनू नसवार। प्लस में तव्हां ॾिसंदो रॉयल लेदर साबुण आहे, हीअ माचिस आहिनि, हे उहे ज़रूरत जूं शयूं आहिनि। गाय सोप साबुण आहे, हे उहे ज़रूरत जूं शयूं आहिनि। ॿारनि जूं कापियूं आहिनि, जेके रोज़ु तक़रीबन हिकु दुकानदार जा आइटम जीअं हीअ दाल आहे ख़तमु थींदा त असां लिखंदा आहियूं, उहे पूरा लाज़मी कंदा आहियूं। हे आलू आहिनि, बसर आहिनि, बसर तमामु वॾा हुया, शायदि कोयटा जा आहिनि, प्लस में हे सरफ आहिनि। त दोस्तो जेको मूं वटि पैसो हुयो उन हिसाब सां सामान खणी पहुतो आहियां। अस्सलाम दोस्तो, उमेदु आहे तव्हां सभु ठीकु हूंदव, शाद हूंदव ऐं आबाद हूंदव। रब्बा कंदो तव्हां अहिड़े तरीक़े सां हमेशह शाद ऐं आबाद हूंदव। दोस्तो आउं शहर खां सामान खणी वापसी पहुतो आहियां ऐं तव्हांखे मां ॿुधाईंदुमि त केतिरनि पैसनि में केतिरी शइ मिले थी ऐं रेट कहिड़े तरीक़े सां हली रहिया आहिनि। ऐं तमामु हिकु इंट्रस्टिंग वीडियो आहे ऐं तव्हां सभिनी भाइरनि खे असांजो अर्ज़ु आहे त वीडियो पूरो ॾिसिजो, असांजी सपोर्ट कजो। असांजी हिन में तमामु घणी महिनत शामिलु हूंदी आहे। दोस्तो हीअ आहे दाल मसूर, जेको मां सामान सेट करे रहियो आहियां। तव्हां ॾिसी रहिया आहियो त सामान सिर्फ़ु खणणो ऐं खपणो न हूंदो आहे, हिन खे सेटिंग सां ऐं सफ़ाई सां अगरि रखंदासीं त गिराक बि मुतमइन हूंदो त हिते असांखे आहे सामान साफ़ु सुथिरो। अगरि इन शापर में रखी ईंदासीं हिकु कुंड में त कमु न हलंदो। मां तक़रीबन तव्हां ॾिठो हूंदो त सेटिंग कंदो आहियां तमामु घणी। जेको बि सामान खणी आयो आहियां हिन खे तरतीबवार सफ़ाई सां बिल्कुलु रखंदुमि मां पंहिंजे शॉप में, अहिड़े तरीक़े सां जीअं खाइण में बि आसानी थिए ऐं गिराक खे बि बाआसानी नज़र त कहिड़ी शइ हिन शॉप ते मौजूदु आहे। त दोस्तो
इन ॻाल्हि जो मां रखंदो आहियां तमामु घणो ख़्यालु त कहिड़ी शइ किथे रखणी आहे ऐं उनखे कहिड़े तरीक़े सां हलाइणो आहे। त रोज़ी जो ज़ामन रपाक हूंदो आहे, पर महिनत असां कंदा आहियूं पंहिंजी दिलि सां ऐं इन में ई अलाह साईं बरकत विझंदो इंशाअल्लाह। छो जो दोस्तो असांजी जेका बि रोज़ी रोटी आहे हिन शॉप ते ई गुज़र सफ़र आहे, अलाह साईं कंदो त इन में मालिक साईं बरकत विझंदो। ऐं दुकान शॉप मां इन जे करे बंदि कंदो आहियां त हिकु मां अकेलो आहियां, सामान खणणो हूंदो आहे, हज़ार ॿिया बि कम आहिनि, मंझंदि जो टाइम फ़ारिग हूंदो आहे, इन फ़ारिग टाइम में मां पंहिंजो सामान प्लस में कंदो आहियां सेटिंग। ऐं शॉप तक़रीबन राति जो बंदि कंदो आहियां 8 खां 9 बजे ताईं बंदि कंदो आहियां। त साम्हूं ॾिसो दोस्तो, बसर हुजनि, आलू हुजनि, काई बि शइ हूंदी करियाना में हलंदी आहे, हर शइ हलण जी हूंदी आहे। असांजी कोशिशि तमामु घणो हूंदी आहे त आइटम असां रखूं पंहिंजा पूरा। ऐं तव्हां ॾिसंदव त हिन में केतिरी वधीक महिनत आहे। नंढा मूंसां गॾु हूंदा आहिनि हर वक़्तु। त दोस्तो नंढा मूंसां हर वक़्तु गॾु ई हूंदा आहिनि। उनजी मेन वजह इहा आहे त मुंहिंजो शॉप घर सां टच आहे। नंढनि खे आउं ॿाहिरि घरु छॾींदो आहियां, उन हिसाब सां तक़रीबन हुनजो वक़्तु दुकान ते ई गुज़रंदो आहे मूंसां गॾु। ऐं नंढनि खे वेंदो आहियां त लाज़मी चकर हणाईंदो आहियां। त दोस्तो इहा हूंदी आहे हिकु शॉपकीपर जी ज़िंदगी। असांजी ज़िंदगी सिर्फ़ु शॉप खां घर खां शहर ताईं सिर्फ़ु हिते ई महदूदु हूंदी आहे, केॾे बि कोन निकिरी सघंदा आहियूं। किथे बि अगरि मिटनि माइटनि में को शादी हुजे या कुझु बि हुजे, पर आउं न वञी सघंदो आहियां। ॿिया इहा आहे त जेको बि शॉपकीपर आहे उनखे ख़बर आहे त शॉपकीपर जी ज़िंदगी कीअं हूंदी आहे। इहा हूंदी आहे। 3 थी रहिया आहिनि, हिनमहिल खोलियो आहे मां पंहिंजो शॉप। अॼु आहे जुमे जो ॾींहुं। मुंहिंजी तरफ़ां सभिनी ॾिसंदड़नि खे जुम्मतुल मुबारक जो ॾींहुं मुबारक हुजे। जुमे जो ॾींहुं आहे, तक़रीबन असांजो शॉप 12 खां 2-2:30 बजे ताईं बंदि हूंदो आहे। निमाज़ जो टाइम हूंदो आहे, निमाज़ पढ़ंदा आहियूं लाज़मी। निमाज़ फ़र्ज़ु आहे 5 वक़्त, पर जुमे जी निमाज़ तमामु अहम हूंदो आहे। सॼो मुहल्लो, सॼो कॉलोनी हिकु जॻह ते गॾु थी असां निमाज़ पढ़ंदा आहियूं। असांजी साम्हूं आहे मस्जिद। त दोस्तो मां शहर मां सामान खणी आयुमि, सामान मां पंहिंजो करे छॾियो आहे बिल्कुलु सेट। हिनमहिल मां जे आहे शाम जो पहर आहे, खीर हलंदो आहे। खीर पूरी कॉलोनी जे हिसाब सां दुकान त जाम आहिनि, पर हिन जो जेको नसीबु आहे उनखे पंहिंजो नसीबु मिलंदो लाज़मी आहे। त दोस्तो अॼु व्लॉग खे हिते एंड ठाहे कयूं, मिलंदासीं इंशाअल्लाह ताला। त दोस्तो पंहिंजो रखिजो तमामु घणो ख़्यालु, मिलंदासीं इंशाअल्लाह ताला नेक्स्ट वीडियो में। ऐं तव्हां सभिनी ॿारनि जी तमामु वॾी महिरबानी, तव्हां असांजो चैनल विज़िट कयो, असांजो व्लॉग ॾिठो। त दोस्तो तव्हां सभिनी जी दोबारा तमामु घणी महिरबानी। तव्हां पंहिंजो रखिजो तमामु घणो ख़्यालु। टेक केयर एंड अल्लाह हाफ़िज़।